हथियार से। हमका कौनो डरना बाटे कट्टा या तलवार से। समझे बेटा कि समझा दे। समझ खिलौना खेली हम त बाबू हथियार से। हमका कौनो डरना बाटे कट्टा या तलवार से। मारब गोली विरोध में जान बा। यूपी में हमर माहौल बा। टक्कर में हमरा कौन बा। दुश्मन भी देखी के मान बा। टक्कर में हमरा कौन बा। कौन बा कौन बा। यूपी में हमर माहौल बा। टक्कर में हमरा कौन बा। टोटवा चीरत चले काफिला 10-10 गाड़ी साथे बा। 4-4 ठो गनर चलैयो कट्टा उनके हाथे बा। श्रीमान जी रुतबा कल भी था, आज भी है और सदैव रहेगा। टोटवा चीरत चले काफिला 10-10 गाड़ी साथे बा। 4-4 ठो गनर चलैयो कट्टा उनके हाथे बा। बाबू सटी होना डेंजर जान बा। यूपी में हमर माहौल बा। टक्कर में हमरा कौन बा। दुश्मन भी देखी के मान बा। टक्कर में हमरा कौन बा। टक्कर में हमरा कौन बा। कौन बा। यूपी में हमर माहौल बा। टक्कर में हमरा कौन बा। चले हुकूमत राजा जैसन राजा हम त बाटी हो। लोकसभा में बैठक बा विधायकन के भी डाटी हो। राजा राजा होता है, राजा राज करेगा। चले हुकूमत राजा जैसन राजा हम